नॅशनल हेराल्ड प्रकरणात ईडीन नोटीस काढल्या उपरांत राहुल गांधी दिल्लीच्या ईडी कार्यालयात हाजीर रावले आणि पुराय देशान हजारो काँग्रेस कार्यकर्त्यांनी आंदोलनां केली। राहुल आणि सोनिया गांधीक ईडीन काडिल्ल्यो नोटीसी म्हळ्यार केंद्रीय तपास यंत्रणांक हातीकडेन धरून मोदी सरकारान काँग्रेस विरोधान केल्ली सुडाची कारवाय असो आरोप ह्या वेळार काँग्रेस फुडाऱ्यांनी केला। दुसरे कडेन नॅशनल हेराल्डाक कर्ज दिवन गांधी घराब्यान कोट्यावधी प्रॉपर्टी हडप केली असो आरोप भाजपच्या फुडाऱ्यांनी केला। कितें हे नॅशनल हेराल्ड प्रकरण ह्या विशीं पळोवया खासा रिपोर्ट। नॅशनल हेराल्ड हे स्वातंत्र्यपूर्व काळातले दिसाळे उजवाडावपी AJL कंपनीक काँग्रेस पक्षाचो निधी दिवन गांधी घराब्यान सुमार 22 अब्ज रुपयांची मालमत्ता हडप केली ह्या आरोपावेल्यान ईडीन राहुल गांधीक चौकशे खातीर आपयल्ले आणि देशभरातले काँग्रेस कार्यकर्ते मोदी सरकाराच्या निषेधार्थ रस्त्यार देवले। इस 90 करोड़ में से आज ये जानना जरूरी है, इस 90 करोड़ में से 67 करोड़ रुपया नेशनल हेराल्ड अखबार के पत्रकारों और कर्मियों को तनख्वाह और VRS के लिए दिए गए हैं। क्या कर्मचारियों की तनख्वाह देना, क्या पत्रकारों की तनख्वाह देना अब इस देश में अपराध हो गया है? और 90 करोड़ में से 67 करोड़ छोड़ दें तो बाकी का पैसा भारत सरकार को दिया गया है, जो लीज मनी था उसके तौर पर, बिजली के बिल के तौर पर दिया गया है, बिल्डिंग के एक्सपेंसेस के तौर पर दिया गया है। क्या भारत सरकार का दे देना अब इस देश में अपराध हो गया है? दुसरे वटेन दिल्ली आणि पुराय देशात राहुल गांधी हांचे समर्थन करीत हजारो काँग्रेस कार्यकर्ते एकठांय आयिल्ल्याचे दिसून आयले उपरांत भाजपाच्या केंद्रीय फुडाऱ्यांनी राहुल गांधी आणि सोनिया गांधी ह्या प्रकरणात गुन्यांवकार कशे ते सांगपाक सुरुवात केली। जो कांग्रेस के कार्यकर्ता आज दिल्ली में एकत्रित हुए हैं वो राहुल गांधी जी से पूछिए कि गांधी खानदान का संबंध डोटेक्स मर्चेंडाइज प्राइवेट लिमिटेड से क्या है। क्या ये सत्य है कि डोटेक्स मर्चेंडाइज प्राइवेट लिमिटेड के साथ उन कंपनीज का संबंध है जिसमें मालिकाना हक राहुल गांधी, सोनिया गांधी और जिसका संबंध श्रीमती वाड्रा से है। AJL के ऊपर राहुल गांधी का, सोनिया जी का मालिकाना हक गैर कानूनी तौर पर संपत्ति पर अधिकार जमाने का एक प्रयास है। ज्या नॅशनल हेराल्ड प्रकरणावयल्यान राहुल गांधी आणि सोनिया गांधीक ईडीन नोटीस काडिल्ली ते प्रकरण नेमके कितें ताजेर एक नजर मारूया। व्हॉट इज नॅशनल हेराल्ड? नॅशनल हेराल्ड दिसाळे 1938 भारताचे पयले पंतप्रधान आणि राहुल गांधीचो आजो जवाहरलाल नेहरू हांणी सुरू केल्लें। 5000 परस चड स्वातंत्र्य सैनीक वांटेकार आशिल्ली AJL कंपनी हे दिसाळे उजवाडा येताली। देशभक्तीन आणि ब्रिटिशां विरोधात खर लेखन ह्या दिसाळ्यात सातत्यान येत आशिल्ल्यान 1942 ब्रिटीश सरकारान ह्या दिसाळ्याचेर बंदी घातली। 1947 नॅशनल हेराल्ड परत सुरू जालें, मात आर्थीक आडमेळीक लागून 2008 सालांत ते बंद पडलें। ते उपरांत 2016 ह्या दिसाळ्याची डिजिटल आवृत्ती आयली। व्हॉट आर द एलिगेशन्स? 2012 भाजप खासदार सुब्रमण्यम स्वामी हांणी गांधी घराब्या विरोधात ट्रायल कोर्टात कागाळ दाखल केल्ली। सोनिया गांधी आणि राहुल गांधी हांणी काँग्रेस पक्षाचे 90 कोटी वापरून नॅशनल हेराल्ड ताब्यात घेतले आणि 20 अब्ज रुपयांची AJL ची मालमत्ता हडप केली अशी कागाळ सुब्रमण्यम स्वामी हांणी केल्ली। 2010 काँग्रेसीन हे कर्ज यंग इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीक दिल्ले, जी काय महिन्या पयलीं तयार करपात आयिल्ली। सोनिया गांधी आणि राहुल गांधी हे तिच्या संचालक मंडळात आसात आणि तांचे कडेन यंग इंडियाचे प्रत्येकी 38% शेअर्स आसात।
यंग इंडियान दिल्ली, लखनौ, मुंबई आणि हेर शारांनी आशिल्ल्या AJL आणि AJLच्या रियल इस्टेटीचेर पुराय नियंत्रण मेळयले. व्हॉट डज काँग्रेस से? मोदी सरकार काँग्रेसी विरोधात सुडान वागता. 2010 AJLन इक्विटी खातीर कर्जाची अदलाबदल केल्ली तेन्ना ते कर्जमुक्त जाल्ले आणि नव्यान तयार जाल्ल्या यंग इंडिया प्रायव्हेट लिमिटेडाक आपले शेअर्स दिल्ले. यंग इंडियाच्या खंयच्याय शेअर होल्डरान वा संचालकान नफा घेतिल्लो ना. AJL नॅशनल हेराल्डाचो मालक, मुद्रक आणि प्रकाशक म्हण सदांच वावुरतलो आणि मालमत्तेत कसलोच बदल वा हस्तांतरण जाल्ले ना. भाजप भारताच्या स्वातंत्र्य सैनिकांच्या, देशाच्या दिग्गजांच्या आणि स्वातंत्र्य लढ्यात त्यांच्या योगदानाचो अनादर करता. आता नॅशनल हेराल्ड प्रकरणात राहुल आणि सोनियाची नेमकी कसली चौकशी जाता आणि तातूंतल्यान नेमके कितें भायर सरतले ते येता त्या काळात कळटलेच. मात या निमतान हजारो काँग्रेस कार्यकर्त्यांक रस्त्यार देवून काँग्रेसीक शक्ती प्रदर्शन करपाची संद मेळ्ळी. हे खातीर तरी राहुल गांधीच्या रुपान परत एकदा काँग्रेस पक्षाक कायम स्वरूपी अध्यक्ष मेळटलो अशी शक्यताय आसा. ब्युरो रिपोर्ट, गोमंतक TV.